वा, वा, वा। खूप सुंदर कार्यक्रम होती रो। शाबास। शब्द देवाण घेवाण। वा, वा, वा। मनक्यार जीवन चरित्रे पर। एकच भजन। बरोबर छ? हा। आपण काही करेल छ। हा, हा। पुरेल छ। वादन जायेल छ। कत्तानी? हा। अशा तऱ्हेती भजन हुयो। बस। आधी शेवटो चान्स, थोडेसे वेळ मळी छ। ये वेळेर माई सेवाभाया जसं बुद्धी दिय। वा, वा, वा। अशा प्रकारे वर्णन करावं छू। हा, हा। आज, आज भाया। दिनू, सेवाभायान प्रथम वंदन केले। वा। बरोबर छ? हो। का केले छा? शाबास। सेवाभायार गोरमाटी छा। जरूर छा रे। करतानी ना। हा। आमार प्रेमदास आडे राठोड, आडे माजी सरपंच, इंदर सामती 501 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद बा। असं सासरवाडीचा आवाज हात्या। कोण? भोलासिंग मोहन आडे, इंदर सामती ढोलकीवाळे, 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद दिनू। 750, हा बा। का केरो छू? हा। लोक सदर छ। आप सदाया चाव छ। सदाया चाव छ। वा। बरोबर छ? माय भ्यासरीको नेता चाव छ। चाव छ। जरूर, जरूर। आज हमार प्रेमदास भिया। हाव। ये परिसरेर माई 1 कोटीर काम लाय। वा, वा, वा। कतरा कोटी? 1 कोटी। बरोबर छ? हाव, मा। 1 कोटीर काम लाय दिनू। जरूर। म 24 तास हिंगोली रू छू। शाबास। 24 तास प्रेमदास बेरन मार। तार बाप बी 25 साल हेतो निको सरपंच। वेतो। तारा तो मार, म जितो हेत म जन्मोच कोनी जनस मोर करू, न तो कितो तार लाग्या। दिनू, का केरो छू? हा। पण मनक्या कसो लागत छ? शाबास। हो? हाव नी। मनक्या? हा, कसो लागत छ? हा, हा। सदरच गोरे सदर। पण सदर छ। गोर सदारे वाळो चाव छ। पण असे सरपंच सरीको नेता चाव छ। चाव छ। हा। ई तो कई जाग देखू छू। हा। कई जाग। घणे नेता देखे, हा, पण हा। पोता भरेवाळा नेता देखे। हमारा तांडेरो सरपंच। हा। हो? हा, हा। हो। शाबास। चक खागो। हा, गिटी संडासे सगट मार दिनो हात। चक। हा, तू कोसो तांडो छोडू, एक तांडो कोनी छोडू नी मारा, तारो सत्यानाश हो। हा। अरे, म तो लोकून लुटन खागो रे तू। पिसा सारू भजन कोनी बोलरो दिनू म। वा, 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 हनु मत करे। पिसा कधीच बोलू नी, अबे तू 30 वर्ष येतो मार सोबत। हा, हा, हा। पिसा कधी बोलो? हनु मत कर महाराज, भग भग पेट बळच रे। का केरो छू? वा। पछ? हा। आपण कोण? वा रे वा। हो? हा। समाज नेता असो लागत छ। देख, देख। जरूर गोर सदर छ। हा। ऊच कोनी। काय का? बुढे माई लायो। अरे एक कोर, हा। एक मराठा तो लाख मराठा। लाख मराठा। देखो नी कोरे शरीर कवडा को चोको। 30च किलो रोज। 30च किलो रोज भाऊ, 1.5 किलो भगुनी मिशी जाव। बरोबर छ दिनू? हा। तेरो नाम जरांगे पाटील। हो, 30 फोटो दो रे। केरे छा मामा? विशाल संजय आडे। ए, बोल रे खनखन। विशाल संजय आडे इंदेर समती 20 रुपया। हा। तांडेरो कार्यकर्ता। ये तांडेरो कार्यकर्ता। वोरे सामुती 21। 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। पण ती का केरो छू? हा। ओ, अरे वा। कोण काही करो। शाबास। बेटी, बेटी जागा पूर्ण हला नाको। वा, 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 वा। ओ। शाबास। बेटो, बेटो। हला नाको। हा, हा। पण आपणो गोरमाटी समाज कमी छे? वा रे वा, छेनी महाराज। बकम छ। हा। बकम छ। देखो तम मुस्लिम समाजेम एकीकरण। एकीकरण। मुस्लिम समाजेम एकीकरण। एकीकरण छ। वा, वा, मराठा समाजेम राजकारण। अन गोरमाटी विनाकारण। विनाकारण। उच्च भाटा फेकेरो। हा। अन हेटेती कपाळ मांडेरो। बरोबर छ। हा। हा। वा, वा। कारण खेळ छ। काय ना? ए सेवाभाया रे गोरमाटी। समजानेती सांभळो कहाणी। हम 16 कोटी प्राणी, कती सदा हमारी छोरी। जय बोल, जय बोल, जय बोल, जय बोल, जय बोल, जय वा वा। जय हो, जय हो, जय हो, जय हो, दिनो? हा। सेवालालेर गोरमाटी। वा। तम ध्यानेती सांभळो कहाणी। वा। सारी जगे माई गोर रेताणी। कती सत हमारी छेनी। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। ये भजने पर मोहन पवार नाईक, ब्राह्मणगाव इंदे समती 201 रुपया, मांगीलाल धर्माडे भटसांग इंदे समती 21 रुपया आणि विनोद राठोड ब्राह्मणगाव इंदे समती 101 रुपया। धन्यवाद। उदूर साथोसाथ सुल्लाबाई रामलाल आडे इंदे समती सुद्धा 11 रुपया दिनो। बरोबर छ? हा। कतरा समाज छ? हा, रे। ओ, शाबास। कतरा समाज छ? हा, खूप समाज छ। गोरमाटी समाज साधारण? हा, हा। कोनी रे। वा, वा, वा। जेकर लात मारो। वो तो पाणी काढावं समाज रे। वो तो पाणी काढावं समाज जर बी तो फक्त मार गोरमाटी समाज। शाबास। शूरवीर समाज जर बी येती। हा, हा, ठोकरेती। हो? हा। ठोकरेती सशा मार्यावाळो समाज। अरे, तेना सशा काय आदळे वेते काय महाराज? आडे कंपनीन विनंती छ की सेवेताणी चहा पाणी करे सारू कृपया ओवडी जाईन छ। दिनो, कठाई ऊंच कोनी? हा। हा? हा। ठोकरेती सशिया मारते ते। जंगले म शिकार करते ते। वाह। वाघेर तुझे देखते ते। सुरेरी साटा करते ते। हा, हा। भूकत छले गोटारो पाणी। राजमांगरो चिरोरो पाणी। सारी जगे माई गोर रे पाणी। कधी सदा मारी देवी। जय हो, जय हो, जय हो, जय हो। चक्रू रामधन राठोड पळसोना, इंदे समती 51 रुपया, भिकाजी राठोड, माजी चेअरमन पळसोना, इंदे समती 21 रुपया, गोपीचंद रूपसिंग पवार, इंदे समती सुद्धा 11 रुपया सप्रेम पारितोषिक आहे। धन्यवाद दिनो। वाह। का केरो छु? अरे या। ओ, हा। करडी जन्म छेनी। जरूर छेनी। पुन्हा मळेनी। मळेनी, मळेनी। पुत्राबाई रामधन आडे, इंदे समती सुद्धा 11 रुपया सप्रेम बक्षीस, धन्यवाद। हा। बेसो, बेसो। उंदून सातोसात रामधन भोजू आडे, स्वर्गवासी पुत्राबाई रामधन आडे, बाबुराव रामधन आडे, निर्मलाबाई बाबुराव आडे, रामराव रामधन आडे, कमलाबाई रामराव आडे, कांतीराव रामधन आडे, शशिकलाबाई कांतीराव आडे, बबन रामधन आडे, भाग्यश्री बबन आडे, शिवलाल मानसिंग राठोड नांदुसा, वसराम हरसिंग राठोड नांदुसा, बाबूसिंग अमरसिंग राठोड झुमका, शिवाजी परसराम राठोड पळसोना, उमेश सुभाष राठोड नांदुसा, किशोर शंकर राठोड मौजा आणि राजकुमार सुखदेव राठोड सोनपेठ, हे पूरे परिवार समती 101 रुपया सप्रेम बक्षीस, धन्यवाद दिनो। वा, वा। कारण हा, हा। काही करत छ। एक नी। बरोबर छ? राज। काही काही। काही काही किदे अबे ताणी रे। मत करो घमेंडी। ई धन संपत्ती सारी रे। हाय ती धनेर छेंडीच रे। माया माई बुद्धी वेगी। वेंडी। ए भिया, हा। एक दन जायेवाळ छ। शाबास। हो। हा। और आता खेळ दिनो। वा, वा। कती होळी छ। हा, कती दिवाळी छ रे। केरी सिनी बाटी छ। वा, वा, वा। कती पुण्येर पोळी छ। जरूर छ रे। हो। हा, हा। कारण शाबास। एक दन वर्षा प्रवीण राठोड, पोट जमाई सोमनाथ तांडा, इंदे समती 51 रुपया, ऋतिक प्रवीण राठोड, इंदे समती 21 रुपया, शौर्या प्रवीण राठोड, इंदे समती 21 रुपया, आणि प्रदीप रामसिंग राठोड, इंदे समती सुद्धा 21 रुपया बहुमान आहे। धन्यवाद। वा, वा। उंदून सातोसात स्वर्गवासी सुधाबाई बाबूराव राठोड जयपूर, इंदे समती सुद्धा 51 रुपया सप्रेम बक्षीस दिनो। वा। काही करे छ रे? देख ली। एक दन जायेवाळ छ। हा, हा, हा। ओ, काही बचन को? काही, काही की। अरे एक दन आयेची, वा। एक दन जायेवाळोची। जरूर महाराज। करणी आज कर, आव। असो नाम कर। हा, मरण माझे मरून गेले, गेले अमर। गेले अमर। वा, वा, वा। मरण जर चले गो। शाबास। दिनो, हा, हा। कमीत कमी, हा, हा। लोक तारे सारू रोईचे आहे। रोईचे आहे। हा। कमीत कमी तारो नाही रोय। आवनी, आवनी। हो? हाव। येता तरी रोईचे आहे। रोईचे आहे। येता जर न रोई मी, न रोई। हा, तो घरे शेजारी तरी रोईचे आहे। रोईचे आहे रे। हाव, हाव, हाव। रोई जर न रोई दिनो। हाव, घरे स्वतः बीर तो रोईचे आहे रे। रोईचे आहे, आज करणी कर। वा, वा, वा। तो आपण जना के करनी कर करके पछताए। बीज बोए बबूल का तो आम कहाँ से? बरोबर छे? वा। राठोड भंडारी, इंदेर समती 21 रुपया सप्रेम भेट आय दिनो। वाह। का केरे छा? शाबास। अजय संजय आडे। अजय संजय आडे। ई तांडेर कार्यकर्ता। तांडेर कार्यकर्ता, इंदेर समती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। वाह, वाह। तो दिनो, हाँ। जगत रे। शाबास। कोनी का, मुट्ठी बांध के आया जगत में। हाथ पसार के जाएगा। क्या लेकर आया था? बंदे, क्या लेकर जाएगा रे? बरोबर छे? हाव नी, हाव नी। काई लेन जायवाळ छे? हाँ, हाँ। एक दिन जीवन जायवाळ छे रे। वाह, वाह, वाह। हो, तरी एक शेवटेरो भजन बोलू छू। शाबास। हाव, आणि मेरे भजन चलिया। हाँ। ई जिंदगानी परानिया। शीतल छाया हो। हे बसने रे।